आई, जमा ए ना दिखदा के? न्यू बेरा गाल का घर सै, कड़ै पाणी खिंडाया सै। ए काकी, मन्नै तो दिखी कोनी तू, बाकी तेरे मैं थोड़ी पड़्या पाणी। ए मैं पड़न की बात कोनी, अर क्यूं पाणी खराब करण लाग री सै? एक हफ्ता में तो नलके ऊं आवैं सै, फेर हांडैगी पाणी ढोंदी। ए काकी, घणा ज्ञान देण की जरूरत ना सै, ठीक सै? म्हारा घर, मन्नै बेरा कुकर चालैगा। ए, तेरा भले की ए कहूं सूं। ठीक। क्यूकर सिर पै चढ़ रही है? छोटा बड्डा की शर्म लिहाज होया करै थोड़ी बहुत। घणा ज्ञान देण की जरूरत ना है, सासू ना है तू मेरी। ए, मन्नै कित तेरी सासू बणना नै, अर समझणिये नै तो चाची ताई भी सासू बराबर ए हो हैं, जै कोई मानै तो। किसा रोला सा हो रहा? ए, ये तो म्हारे घेर का बारणा आगा सै, अर इन्हां नै काकी घेर री सै। डट, इनकी सुणनी सै। रहण दे काकी, समझ राखी है दाऊ, कितनी का अपणी है तू म्हारी। क्यां तै, मन्नै के कर दिया इसा? अच्छा, करण नै के ना करया तन्नै? ये के बात हो रही है? घर तै आवाज जा थारे, घर तै आवाज जा थारे रोले की। बेटी, पाणी लेके आई थी मैं तो, अर सीधा पाणी मेरे मैं मारया सै। मन्नै न्यू कह दी, क्यूं खराब करण लाग री सै? कितने दिन में आवै सै? जब इसने देख्या ना होगा, इंगा ना तू। बेबे, किमे मैं ना मारा, देख ले, सूखी पड़ी है साबती। तू चुप हो जा, मैं आ गई ना। इब एक बात बता, जब म्हारा सासू ना है, तो न्यू सिर पर चढ़ेगी? एकली ना सै या, इसकी जेठानी इसकी गेल सै। ये तो इसा मन्नै के कह दिया? कहण में कसर के छोड़ दी? तू एकली नै देख के इसके सिर पर चढ़ रही, अच्छी बात सै तेरी? इसका सिर चौतरा सै किमे जो इसके ऊपर बैठ गई मैं? ना ना, इतनी फालतू ना है और घणी टाटण की जरूरत ना सै। मैं तो किमे ना टाटती, और फालतू तो कोई कोनी अपणे घर तै, ठीक सै? घणा ज्ञान मन्नै भी ना देओ तो, छोटा बड्डे की जमा ए लिहाज कोनी थारै। तन्नै तो ज्ञान की जरूरत सै, और छोटा बड्डे की लाज क्या मना करी, के ना करया तेरा, बताइए। क्यूं, मेरा क्या कर दिया न्यारा ए? अरे सुणै है के? मैं बाट देखण लाग री, आप आड़ै खड़ी है। जा चाल जा, म्हारा आड़ै बारणा रोकण की जरूरत ना सै, हम किते खिंडावां, म्हारा पाणी म्हारी मर्जी। अच्छा, तू तो तड़कै कड़ै ए खिंडा देगी। हाँ तो। गाल सै, थारी घर की कोनी। म्हारे बारणे आगे म्हारे घर की ए सै। कितनी बोलण लाग रही सै, देख ले बेबे। इब तू एक बात बता, जब मैं आड़ै सूं तो बोल्या कर तू। कोनी बोलती तेरे आगे तो या, इन्नै बेरा है, तू तो दाऊ जवाब दे दे है इसनै। दाऊ जवाब दे दूं ना, एकली मत ना फंस्या कर, मेरे ती रुक्का मार ले। दे ले सुसरी नै गोडियां नीचे, यो कोई मतलब है? एकली है, सुन्नी है तू। कोई सुणना कोनी बेबे, नू कर, रोटी राटी बणा आई के तू? रसोई का तो मन्नै कर लिया, घेर का निपटाया, वा काटड़ी नै छाया में बांध का जा। बांधूं सूं, ठीक सै। देखे ना इसी। सुणै है के? हाँ। ल्याओ ना तेल की पीपी, ट्यूबवेल चलाणा सै। ल्याऊं सूं। लो। ले जा तो ले ली। तो नू बता, इतना टाइम क्यों लाया करे काम में? कै बजे गई थी? तो काम तो करके आऊंगी ना पूरा, डांगरां नै प्या के भी आई हूँ, नवा के भी आई हूँ, गोबर गाबर भी ठा के आई हूँ। फिर तन्नै दाऊ आच्छी ढाल बेरा, इस टाइम मैं खेत में जाया करूँ, रोटी टुक आला किमे काम ना होंदा? रोटी तो रेखा नै बणा के धर राखी है। फिर भाभी नै बणा दी थी, तो तू भी घाल के दे सकै है। ठीक सै, दे दूंगी आगे तै घाल के। मैं नू कहूँ, चाचा नै जाता है कह के जाइए, वा चाची तड़के उल्टी सीधी बोल के गई है। के बोल दिया चाची नै भाई? बोले के थी, मन्नै तासला धो के पाणी गाल में फेंक दिया, उल्टी सीधी लागी बोलण। उल्टी सीधी बोलण में चाची का सिर फिरै है। साची बता के बात सै? साची ना और के मैं झूठ बोलूं हूँ? मन्नै तो गोबर का तासला धो के पाणी गाल में फेंक्या था। नू बोली, के हफ्ता में नलके आवैं हैं, सर पै ढोवैगी जब थामनै बेरा पाटैगा। फिर चाची ये गलत कहवै किमे? आवैं हैं एक हफ्ता में नलके, और जब सर पै ढोवैगी ना, सर में खड्डा होगा तेरै, जब बेरा लागेगा। अरे तू एक टोकणी ल्यांदोड़ी तो रोवै है पीण का पाणी की, कुकर ढोवैगी? ना सही है, थाम भी मन्नै सुणा ल्यो। तो सुणाऊं नी तो के करूं, हैं? खामखा की बात तेरे पे कितनी करा ल्यो, काम तन्नै टाइम पे करणा नी। अच्छा, खामखाई की बात है ये? खामखाई की है, तेरे ती नू कह दी जब रोटी घाल ल्या, तो रोटी क्यों ना घाली, ये बात लेके बैठ गई मेरे धोरै। ठीक सै, ल्याऊं हूँ घाल के। रहण दे, ल्याण ना, खेत में पहुंचा दिए। ठीक सै। ले चाचा। संजय। हाँ चाचा। हेलमेट लगाया कर तू। चाचा, आज ना लगाया, ना तो रोज ना लगाया करता। चलो ठीक सै, ले। न्यू कहूं था मैं। हाँ। कद तई न्यू बेरा ना होगा। सीख ले ना मोटरसाइकिल चलाणी तू भी। या नई खड़ी है ना रह चाचा। अच्छी बावली बात करे संजय। बेटा, मन्नै सारी उम्र टेम्पुआं में काट दी, अर इब मोटरसाइकिल सीखूंगा? रिटायरमेंट का लोवा ला रहा मेरा। चाचा, या बात तो थारी ठीक सै, पर न्यू बता नै, अक वार सबेर हो जा, तो किसे की बाट ना देखणी पड़ै, अपणी पर चढ़ै अर कट देणी ही घरां आवै। एक बात बताऊं बेटा, गुहाणा तो भैंसवाल के 20 रुपये लागै हैं, अर मेरा सै यार जो टेम्पू चलावै सुरेंद्र, उसके गैल ना बैठ के राजा बरगे ख्याल गए आराम तै आऊं हूँ। ठीक सै, अरे तू आवै जा तो लोभ कर ल्यूं तेरा मैं। मैं तो तेरे फायदे की कहूंगा चाचा, बाकी तेरी मर्जी। हाँ, यो किसा फायदा, किते नी किते कीकर उलझा पाऊंगा। आऊंगा उड़ै हॉस्पिटल मिलण खातर। अच्छा चाचा, के ज्ञान तेरा? उल्टा ही बतलाइए तुम। अच्छा, चाय पी लिए। ना, चल लूं चाचा। के बात है? बस मैं भी घरां जाकर रोटी राटी खाऊं, भूख लाग रही है। भूख तो लागेगी, किमे खाओ तो आज कोई दिन में टिप्पन ले जाया कर। उड़ै के मना सोच बैठता टिप्पन ले जाने का। क्यों? सुत के तो कोनी बैठा, लंच तो होए अपना। मैं किमे आले खा जा, मेरा बाटा ना आंदी, ले जा जब भी आए और ना ले जा जब भी आए। चलो ठीक, फिर घर पहुंच ले। अच्छा, अच्छा। सुना है के? साइकिल बंद रखे बॉय। कति तैयार है वो तू भी? कर लो भीतर, मन्नै बेरा नहीं था आपका आने का टाइम हो रहा है। अच्छा, जब तो नौकरी लाग गया हूँ ना मैं, हैं? हाँ। मैं जब तो नौकरी लाग गया हूँ, एक दिन भी ऐसा नहीं गया है कि तू एक सेकंड भी लेट हुई हो। अरे, मैं तो वहाँ आई थी गेट खोलण ती, मन्ने के बेरा तम आगे। राण दे, जाण दे बातां ने, मैं तन्ने न्यू समझाऊं हूँ, अक अपना कितना गहरा प्रेम है, तू समझती है कोन्या। घाल का काम सै, अर घर में छोटी बहू भी सै, न्यू बोल्या करें के? तो के गलत बोल दिया मैं? गलत ना बोल्या तो इतना ठीक भी कोन्या। चल भीतर, रोटी घाल दो। तो के दूसरे के बीरबानी के लिए खड़ा हूँ, अपनी लुगाई धोरै खड़ा हूँ और ड्यूटी पर आया हूँ, दो प्यार के बोल बोल दिए तो के जोर पड़ गया? अरे जब सारा प्यार आड़े खिंडाओगा, आजा, घिया के कोफ्ते बना राखे सैं। मेरे फेवरेट। और? ले बन्यो तो मन्ने घणी अच्छी लागे है, पर बेरा ना तू कद समझेगी मेरे प्यार ने। सुना है के? हाँ। पानी ल्या दे। ल्याऊं सूं। ले। के बात, लाइट कोनी के? लाइट गई है सब सी। तो इन्वर्टर ऑन कोनी करया होगा? गर्मी याद रही मेरे को। याद के होती, गर्मी मरण का शौक हो रहा है। तो थोड़ी बहुत देर गर्मी में भी रहना चाहिए। क्यों, के बात? जब गर्मी मरना था, फिर क्यों इन्वर्टर पीछे लवाए? तो इन्वर्टर टिकवाया तो के बात, पंखा न चालण दूं? सारी हाण चाली जागा ना पंखा, तो बैटरी तावली ए बोल जाएगी। इतनी कंजूसी क्यों बरतता है? बिना दिन तनख्वाह आवे है ना। एक्शन। फिर तनख्वाह से तो न्यू पीसे खराब करना कोनी। सवेरे जाके बैठो कुर्सी पे, शाम ताई सुन्ने हो जाओ। अच्छा। जब वे दो आने दिखन सै। जे या बात सै, तो उन कानी देख, जो खेत में जाए कसी गैल कसी हो हैं, चोटी का पसीना एडी मोल कड़ा है, हैं? तो उनका काम वो सै, थारा काम यो सै। हाँ, या बात तो ठीक है। ले फिर मन्ने मेरी रोटी घाल दे, खा लूं। तो पहले नहा नू लो, पाछे खाइयो रोटी। नहाण ने बता, मैं के कसौली चला गया हूँ, जिसा गया था उसा ए घर आ गया ले। तो कुर्सी पर बैठे बैठे थक भी जाओ सो, ठीक सै, देही खुल जाएगी। पानी गेर आओ थोड़ा सा, इतने में बना दूंगी रोटी, हम के बाहर लाग सै। एक बात तो है। के? दफ्तर में बाबूजी बाबूजी रहे, मेरे स्यामी कोई ना बोले। और आड़े तो मन्ने कोनी बोलण दी, 1 मिनट में कह दे, तम तो बोलण का ए कोनी बेरा। तो आड़े घरां तो मैं बाबूजी सूं फिर। हाँ, इस बात में कोई शक कोनी। फिर? सारे कहे या बात तो। के बात? झूठी लागे मेरी बात? किसे ने बूझ के देख ले, वो न्यू कहे, मैं किसे से कोनी डरदा, बीरबानी डरूं। फिर या बात तो हकीकत है सही, झूठ के सही इसमें। चलो। तावले से नहा ल्यो, मैं रोटी सेक दूंगी तने। पानी घाल रखा है? घाल रखा सै, मन्ने बेरा था, टेम का बेरा ही रहा। और वो फुहारा क्या हाथ लवा रखा, पानी घाल के धर दिया तने। भर दी मैंने तो बाल्टी। रीना, हाँ बेबे, आ गई? हाँ, ले, आ गई। पानी प्या दूँ इतना। ना, कोई बात ना, बैठ, पहले तू देख, मैं के के लेकर आई हूँ। सही है बेबे, तू तो देख, रोज शॉपिंग पर जाई रहे। एक तो ये सूट लेकर आई, रहे ना रहे थे। अब तने बेरा है ना, इनके ऑफिस में एक यार दोस्त का ब्याह है और न्योता आ रहा है, तो जाना पड़ेगा, तो दो चार सूट तो चाहिए। तो सही है बेबे, बाकी कितने कितने के लेके आई है? यो तो आया है 1800 का, अर एक यो आया है जीजी 2200 का। अच्छा है। और देख, एक घर ने पहनने का भी ले आई मैं। यो कितने का? 700 रुपया का। बहुत महंगे लाई बेबे कपड़े तो। महंगे तो जीजी इतने तो आए हैं। अर एक ये ले आई 2300 का। ए, ये तो सस्ता है बेबे। और है ना, तेरे ती भी लेकर आई हूँ मैं। अच्छा? देख, प्लाजो का सूट सिला सिलाया। हाय, प्लाजो का कित पहरण देवे है तेरा देवर, तने बेरा तो है दाऊ। आहो, कुछ ना होता, एक आधी बार तो पहरे सके है। देख कितना सुथरा है, ब्रांडेड है कती। यो कितने का लाई है? 2800 का। बहुत सुथरा लाई बेबे। बाकी मैं के खेत में पहर के जाऊंगी इसने? खेत में पहर के क्यों जाओगी? एक आधी बार बाहर भीतर जाना हो जब पहर ले। प्लाजो का है, खेत में प्लाजो तो पहरे कोन्या तू, पर बाहर तो पहरे सके है। और फिर मैंने सोची, मेरे पसंद आ गया यो, मैं तो पहरा ना करूँ इस टाइप के थोड़े से, तो मैं कहा, तू पहर लेगी। सही बेबे। सुथरे हैं ना? इब है ना, सांझ नै चालांगे अर इन्नै सिमणे गेर के आवांगे सारे के सारे। तेरी तो मौज है बेबे। मौज के, तन्नै बात बताऊं, मंगलसूत्र वो टिकड़े आला नी होया करै, इतनी मोटी वजन आला, वो बणवा दे आई। आए, कितने का बणवा दे आई? 2.5 लाख। ओए, तेरा देवर तो कदे भी ना बनवा मेरा। रे यार, तेरे धोरै देखिए। ये तो ब्याह में घाल्या था इनने। अच्छा। और देख सही है तो। अच्छा, फिर कोई बात ना। दो दिन साधन नै खड़्या कर दे, पोचे लत्ते सब किमे इसे पर सुखा दे। के करण लाग रहे हो, क्यों फेंको इन्ने? खेत में जा काढूं नी ट्रैक्टर, सब किमे इस पर सुखा दिया। अच्छा ठीक सै, मन्नै बताओ, धान धून बढ़िया लाग रहे होंगे इबकै तो? अरे इबकाल तो मौज कर राखी राम नै, कसूते सुथरे, इसे गाम में किसे कोनी जिसे अपने हैं। ठीक सै, तो नू बता, के बनवाओगा इबकी बार मेरा? के बनवाऊंगा? गाम बस्या कोनी, भिखारी पहली तै आगे। तन्नै कोनी बेरा, उसके ठेका आले के देणे, खाद बीज आले के देणे, जब किते दो आने बचेंगे, उसमें घर का काम भी चलाणा है, फिर देखांगे, जब बच गया तो बनवा देंगे कोठी काठी। फिर कद देखेगा? फिर तो आज तो जाण दे, बना आज ही बा लिया। ठीक सै, तन्नै तो आई बार की ये बात सै, पाछली बार भी नू बोल्या ना, इबकी बार बनवाऊंगा। फिर बनवाया भर का काम कर दिया था, वो 1.5 लाख रुपए झोटी ल्याके धरी थी उड़ै। अच्छा, फिर दूध मैं अकेली पीऊँ, सारा कुणबा पीवे है। हाँ, तो नुए ल्याया था भैंस, अक सारे दूध पी लेंगे। यो है घर बासा, सारे की सोच के चालनी पड़े है, आप अपनी सोचे तो काम ना चले। ठीक सै, सारा की सोचते रहियो, मेरी तो कदे सोची ए कोनी आपने। देख, इस ड्रेस की कहूँ थी मैं, सुथरी लागेगी ना? मन्ने सुथरी लागे, मंगवा लो। मंगा ले। कौन सा कलर मंगवाऊँ इसमें तो, ब्लैक या ब्लू? जोण सा तेरा जी करे वो मंगा ले। बता दे ना, देखिए दोनों ही सुथरे लागे हैं। कह दे ना, जोण सा तेरा जी करे वो मंगा ले। आपकी चॉइस का मंगवाऊंगी, बताओ आप। मेरी कोई चॉइस ना। इस तरीके तै बात क्यों करो हो? क्या बात होगी? कुछ ना। कुछ तो बात होई है। ऑफिस में किमे दिक्कत होगी? सब ठीक है। लागता तो कोन्या। के होया? बता तो सही, मेरे ते तो शेयर कर सके है। छोड़ यार, कुछ ना है। छोड़ यार, पता नहीं के होया। न्यू इतना दुखी मत ना होवे, कुछ ना कुछ तो रीजन है। तू तो हंसता खेलता रहा करे, और आज तो कति नर्वस बैठा है। अब बात बेरा के है, मन्ने टेंशन मेरी कोन्या, मेरे भाई की है। भाई की के टेंशन? यार, वो कितनी मेहनत भी करे है, फिर भी दो पैसे उसके हाथ में कोन्या रहते। बस, और मैं नौकरी भी लाग रहा हूँ, जितना मेरे ते बने है उतना तो करण लाग रहा हूँ, फिर भी ना तो मैं खुश, ना वो खुश। मैं खुश ज्यादा कोन्या, अक वो खुश कोन्या। खामखा की बात सोचण लाग रहे हो तम तो। मामा अपना अपना काम करण ते लाग रहे हाँ, भगवान बरकत देगा। यार, न्यू भगवान के भरोसे बैठे ते काम चले कोन्या, कुछ न कुछ ही आपां नै करणा पड़ेगा। कुछ ना कुछ करणा पड़ेगा, मतलब सोच के रहे हो तुम? मैं सोच तो बहुत कुछ रहा हूँ, अगर मेरी सोची बन गई तो। यार, आपने सोच ली तो बने जागी, पर मेरे ते तो बताओ, इसा के प्लान कर रहे हो? मैं न्यू सोच रहा हूँ, एक तन्ने बीमे का नाम सुना होगा। हाँ। भाई का ना बीमा करा द्यां, किस्त किमे तो मैं भर लूंगा, किमे वो भर लेगा, उसका जुगाड़ होगा तो। न्यू है, 20 एक साल पाछे पीसे पड़े ए पा जाएंगे, किमे 50-60 लाख रुपये। फिर वो तो चाहे सारा का करवा दो। सारा का तो करवा दे, सारा के किस्त भी आऊंगी, और इतनी ना मेरी तनख्वाह और ना खेती में इतनी बचती, हर महीने किस्त दे देंगे। इब न्यू है, एक किस्त तो दोनों भाई मिलकर पाड़ लेंगे। ना ठीक है, देख लियो फिर, आप कर लियो देवर ते बात। हाँ, तो बात करके। हाँ। और टाइम का जानते के लागे है। हाँ, 15-20 साल जब बच ले जाएंगे। और एक किस्त तो भाई दोनों मिलकर तुम भरे सको हो, और फिर पड़े पा जाएंगे। और ऊं कट्ठे कर ले पीसे, हाँ। 20 साल में इतने रुपये कट्ठे होंगे कोन्या। 50-60 लाख रुपए थोड़े ना होते। अरे, उन्हें 20 साल पाछे बालक चिलक भी होंगे, उनका ब्याह थ्या करना, मकान भी बनाना, के खर्चे ना होते। खर्चे तो बहुत घणे होते हैं, सही कहो यार। खेती में कुछ इसा बचता कोन्या, जो आवे है वो ही लाग जा है। और मैं भी कोई बात ना, थोड़ी खर्चा पर कंट्रोल कर लूंगी। हाँ। हालांकि मैं इतने खर्चे करती कोन्या, लेकिन थोड़ा सा हाथ सा बोच ले थोड़े दिन, क्योंकि देख, हम तो फिर सुथरा ओढ़े पहरे भी हैं, रहवे भी ठीक से। इब उसके कहन लखा होना, साबत दिन आड़े काले करे है, मन है। कौन है? फिर भाई मेरा। हाँ, तो फिर खेती के काम में जींस पहर के क्यूकर चलेगा वो? अरे, मैं जींस पहरण की कोना कहता, मेरे उसकी स्थिति देखी ना जानती, मेरा भीतरला फाटे है। ऐसा तो कुछ कोनी जिसा आप सोच रहे हो, आप ज्यादा ओवर थिंकिंग करण लाग रहे हो। ओवर थिंकिंग ना करता मैं, हमने एक माँ के पेट ते जन्म ले रख्या है, अर फिर मैं बड्डा हो गया, म्हारे सिर पे बाप नी। इब बड्डा भाई तो बाप बराबर हो है, सारी सोचणी पड़े है। मेरा छोटा भाई है, मन्ने न्यू आवे है कि मैं उस खातर के कर दूं। हाँ तो ठीक है फिर, मैं आपके हर फैसले में आपके साथ हूँ। ठीक सै, मन्ने तेरे ते याए उम्मीद थी कि तू मेरा हर फैसले में साथ देगी, और आज तीन दिन ती भी आई है। तो एक काम करें, इब तो भाई घर आए, ले मैं उससे बात करे लूँ। हाँ ठीक है। ठीक सै। अरे इतने तू चा चढ़ा ले, फिर दोनों भाई बैठ के कट्ठी चाय पीवांगे। बनाओ। ओहो। यो भी कितनी सोचा घर गृहस्थी के बारे में, कोई भाई इतना ना सोचा दूसरे भाई ताईं। भाई मन्ने इन लफड़्यां में ना गेरे, मैं जमींदार माणस, सीधा साधा माणस, अरे कित तै पाड़ूंगा इतने खर्चे? आधी हाण तो स्प्रे के रुपये भी तेरे पै मांगूं, जब भी शर्म आवे मन्ने। किसी बात करण लाग रहा भाई, 6-7 हजार रुपये किस्त आओगी, घणी मोटी कोन्या। अर किमे दिक्कत आओगी तो मैं बैठ्या। भाई तू कत्ती बैठेगा, हैं? एक बात बता, जो तू देगा, भाभी तड़के नै सौ मुंह बणावे। अर भाई मेरे तो 6 महीने में रुपये आवें, आए महीने कुकर 6000 रुपये भर दूंगा? तू चिंता ना करे किसे बात की भी, मन्ने तेरी भाभी तै बात कर ली, अर वा इसी आत्मा की लुगाई ना है। उसने मेरे तै कही है अक मैं तेरे हर फैसले में तेरे साथ सूं, तो वा क्यों मना करेगी भाई? अर रही बात इसकी, तेरे 6 महीने में पीसे आवें हैं, कोई बात कोनी, मेरी तनख्वाह तो है, मैं भर दूंगा किस्त, तेरे पै ना भरी जांगी तो। भाई देख ले, मेरा तो समझ में आंदा कोनी यो सौदा, किस्त कास्त आला, रुपया आला। एक बात बता, इन 6000 रुपया ने तू तेरा खाता में राख ले ने, 20 साल में तू ही ना आ जाएगा इतना ब्याज यार। भाई, न्यू कट्ठे कोन्या होंते। कै साल हो गए मन्ने नौकरी करते, पाछे न जुड़या है के आज ताईं? कै साल तन्ने खेती करते नै हो गए, 1 रुपया भी जुड़या हो तो बता दे। खर्चे खर्चे मुश्किल चाले हैं भाई। अर यो रुपये जोड़न का सही तरीका है, अपना यो करा लेंगे बीमा, 20 साल पाछे पीसे पड़े ही पावेंगे। वा बात तो ठीक है भाई तेरी, लेकिन किमे बता तो मन्ने, अब भाई कुकर के सिस्टम है, कितने के भरने हैं, कितने के दिन भरने पड़ेंगे? किमे सिस्टम कोन्या भाई, कति आसान है। न्यू मान ले, 20 साल पाछे आपां ने रकम मिलेगी ना, 10 साल तक किस्त भरनी है 6-6 हजार रुपये की। अर उस 10 साल के बीच में अगर मान ले आपां जिसका इंश्योरेंस करावां हैं, उसके लेके में दुर्घटना भगवान ना करे होगी ना, तो वा रकम आपां ने पहले मिल जाएगी। अर जितनी किस्त बच रही होंगी ना, वे भी माफ हो जाएंगी। भाई, मन्ने तो कोनी लगता अच्छा सिस्टम यार, इतने इतने रुपये कौन देने लग गया आजकल भला? अरे, रह गया ना तू सादा। आजकल ये कंपनी इतनी आ रही है, अक बच्चों यो काम कर रहे हैं। ठीक सै, अरे इस बात का तो फायदा है, जब तो मैं करवाऊं। भाई, बेरा कोनी, रपी रपिया मामला में तावल ज्यादा, देख ले, कदे वा ना बन जा, पी भरां रपिये अर वो उड़ जा लेकिन। भाई, वो नेटवर्क कंपनी में लाग रहा था, अच्छा। चेन सिस्टम था, वो सिस्टम अलग है, यो अलग है, यो तो सिक्योर है भाई अपना। देख ले भाई। प्रूफ मिलेंगे सारे, टेंशन ना ले तू किसे बात की। अर मैं करण लाग रहा, मैं किमे गलत करूंगा के? ना, ठीक सै कर ले, फिर एक काम नहीं हो जाएगा? हाँ। जुकर मेरा तो टाल कर दे, तेरे लिए बढ़िया करवा दे। हाँ, हो जा, कोई दिक्कत नहीं, जुकर तन्ने ठीक लागे ना भाई, तू अपना करवा या बढ़िया करवा, कोई दिक्कत वाली बात कोनी। न्यू आणे तो घर में ही है। हाँ, आणे तो घर में है, ठीक बात। मन है। अरे भाई के नाम लिया करण ने, मैं इसका भी, तेरी भाभी का भी करवा दूं, पर भाई साहब, म्हारी नौकरी भी है, तन्ने बेरा है। हाँ। भाई, तेरे के न्यू लखाणा पड़ रहा है मन्ने। भाई, ये तो तम भले माणस हो। थारे मैं दूसरा हूँ रे। अरे दूसरा कोनी, आजकल कौन करे भाई भाई का यार? दुनिया ना करण दे, हम दुनिया में ना भाई। बाबू मरया ना जब, एक बात कह के मरया था कि यो है साता छोरा भाई, इसका साथ ना छोड़िए। मैं बाबू किसी बात करे है, मरती हाण एक बात कही थी, एक तो चिंता ना करे। भाई, ये तो ठीक सै। अरे भाभी भी भागवान आ रही है भाई, तो तेरे फैसले में तेरा साथ रहे। नहीं, आजकल पाड़ती वाले रांदी होड़ी बाहर ना लाग रहे लोग। हाँ, ये देखण लाग रहे ने बगड़ो कर उनके रोज चूटे पाटे रहे हैं भाई। और सुना है के? यो के करया तन्ने? टीवी बंद करया सै। क्यों? क्यों के? कोई काम की बात भी सुन लिया करो। तो काम की बात सुन लो, टीवी बंद क्यों कर दिया? पहले मेरी बात सुनो, फिर देखी जाए। सुना दे तेरी के बात, सुना। छोरे के 20 फोन आ लिए, न्यू कहा गाड़ी कढवा दो। गाड़ी कढवा दो? हाँ। बावली बात करे के तू? तन्ने बेरा है रुपये कितने लागेंगे? 12 लाख। फिर लाग जाएंगे, इब तो रुपया आवेंगे। अरे मेरी रिटायरमेंट का रुपये मिले हैं, अरे इन रुपया न्यू बरत देंगे, पाछे के कर लेगी? पैसा कमाना बड़ा मुश्किल है और खराब करना 1 मिनट में है। तो कमावां क्यां खातर है, न्यू बता दे, बालकां खातर है। तो फिर बालकां खातर इकट्ठे करूँ हूँ मैं, वो बालकां ने तो समझा सके है तू, मेरे तरफ फोन कोनी करता वो, तेरे तरफ बड़े फोन कराया वो। थम मानो कोनी उसकी। और न्यू बताओ, गाड़ी कढवाओगे, काम तो सारयां के आओगी अपने। सारी उम्र बसां में काट दी, इब तो क्रूजर में बैठेगी। और छोरा संजय मन्ने न्यू कहता, "चाचा तू मोटरसाइकिल चलानी सीख ले," मैं ना टिका उसने। स्याणा, अपना टेम किमे और था, लिकड़ गया। अर बालक कोन्या माने, अर दो आने धोरे ना होने, जिब तो माणस कंजूसी करता अच्छा भी लागै, इब तो पीसे भी सै। आग ला दो सब क्याहें कै। 40 रुपये लाग्या करते, आया जाई आराम तै कर लिया करता। अर वा गाड़ी ल्याओगे ना, 2000 रुपया तेल माड़ा तै माड़ा चाहिए, फ्री में कोनी चालै वा। न्यू तो मन्नै बेरा फ्री में कोनी चालै। फिर? ठीक सै, फिर आपां धक्के खा लिए रोडवेज में, इन बसां में, बाळक कोन्या खावैं। थमनै बेरा ए सै आजकल की औलाद का। तो आजकल की औलाद समझाई भी जा सकै है, ठीक सै, न्यू कोनी होया करै अक भाई, मतलब, सब क्याहें नै फूक दब द्यो और आपणे फिर बैठ जाओ भैया बरगे होके नै। तन्नै न्यू बेरा है, दो पीसे के धोरै हो ना तो लोग राम राम करै, अर पीसे गोज में ना हो ना तो कोई कोनी बूझदा। पीसे की बूझ सै, माणस की कोनी। इस बात का बेरा सै कि तमनै? बेरा मन्नै सारी बातां का सै। तन्नै क्याहें का बेरा ए कोनी, छोरे की हाँ में हाँ मिला दे है, बेटा ल्या देंगे, ल्या देंगे। उन रुपये रूखां लागैं, तोड़ तोड़ के पकड़ा दूंगा, ले। हद होगी, रुपया नै खावांगे के, न्यू बता द्यो, मन्नै कोनी बेरा, गाड़ी कढवाणी तो कढवाणी सै। औलाद नै के समझाऊं, तो कोनी मानदी है। तन्नै एक बार भी न्यू कोनी कही, स्याणा कोई रै मैं छोरे नै समझाऊंगी, अर क्यां खातर गाड़ी मंगाणी है, मगर तन्नै भी तो न्यू हो रही है ना, बारणा गाड़ी होणी चाहिए। हाँ, मैं तो जहाज में बैठूंगी। जहाज में बैठूंगी। छोरा तै मन्नै दो तीन बार कह दी ना, मानना तो के करां, जब मैं सोच गया, फिर क्यां बड़ांगे? फिर रुपये भी काम कोन्या आवैं फिर। न्यू सोचेगा अभी तो। न्यू वाले कोन डटैं, आज दिन दो दिन पाछै सोचा, तड़कै न्यू कह हवाई जहाज ले, कित तै ल्याओगी? आप ल्याओगा जहाज, पाछै ल्याणी होगी, थम गाड़ी मंगवा दो बस। इब ती खर्चा तो सारा मेरा बल्ले है, 24 साल का हो गया। तो कमाओ भी सारी उम्र के। मेरी बात सुणै, हमें 15 साल के जब हळ पकड़ लिया था, खेत में जाया करते। तो इब बाळकां नै भी अपणा बराबर ही लगाओ के, वो टाइम अलग था, कहण लाग रही जब। क्यों, क्या था कोनी? इब 30-30 साल के घरां बैठे रह सैं अर घरां पड़े पड़े खाई जा। ठीक सै, फिर 30 साल कर ले, उसके पाछै देखूंगा के जहाज उलट देगा अड़े हो। मैं लड़न कोनी आई, बस गाड़ी मंगवा ली, न्यू कहण आई सूं। बहुत बढ़िया बीरबानी है। अरे बाळक नै लखण दिया करै हैं, अक बेटा नाजायज खर्चे नहीं करया करै, या हाँ में हाँ मिलावै, अर मेरे तै कहेगी बोल्या बस गाड़ी दी। सबके में आड़े देख, न्यू कोनी किन्ने संगवा संगू कदर ते सबके में जड़ छोड़ दे। लाग रही सै? के करूं थी, काम में लाग रही होंगी किमे न किमे। ये सलवार आड़ै टांग राखी तन्नै, जे ना पहरण के हैं, तो कट्टा में घाल के ऊपर धर दे बेबे। ए, इनकी दरी बणा ल्यांगे, टाइम सा लाग्या पाछै। हाँ, तो फिर आड़ै टंगे टंगे दरी बणेगी? आ, इसके तले टंग रही सै, बूंद बांदा तै बची रहेगी। मैं न्यू कहूँ, जेठ नै एक काम तो म्हारा सही करवा दिया। के करवा दिया? आए, 20 एक साल पाछै 50-60 लाख रुपये पड़े से पावेंगे अर काम आ जावेंगे। ओहो, 20 साल तै इसी ढाळ कहण लाग रही है, जणू दो चार दिन में ही पैसे मिलते हों तन्नै। नू तो तू सही कह बेबे, 20 साल थोड़े थोड़ी हैं, पर है ना, काल नै बाळक जवान होवेंगे, ब्याह शादी भी करणी है, एकदम तै कित कट्ठे होए थे इतने रुपये? सुणै है के? हाँ। रोटी खेत में पहुंचा दिए, वो फोन आया है कि डांगर बढ दें, जाके आऊं मैं। ठीक सै, ठीक सै, मैं तेरे देवर की रोटी ले जाऊं अर लेके आधा काम निपटा लूं, हैं? मेरी बात सुण। हाँ। तू घर नै संभाल ले, मैं दे आऊंगी खेत में रोटी। आई तन्नै तो आदत ए कोनी गाम में जाण की, मैं ले जाऊंगी, कोई बात ना। जब के हो गया, ना आदत है तो के बात होगी? जब मैं कहण लाग रही हूँ मैं दे आऊंगी रोटी, ठीक तो मेरी बात मानण का फर्ज सै तेरा। ठीक सै बेबे, मान ली, मैं पैक करके दे दूं फिर तन्नै? हाँ, घाल के दे दे। ठीक सै। बेरा ना बेबे के भी के हो रहा सै। इसी ढाळ राजी हो रही है, जणू इसका खसम किस्त भरेगा, मेरे आदमी किस्त भरण लाग रहा है। दिखता है ना कि मान सै, वो रहा, वो लाग रहा उड़ै। देवर। भाभी। हाँ, ले रोटी ले आई। फिर ताम क्यों ले आए थे, उसनै भेज दियो रे। ओहो, के बात होगी, मैं ले आई तै? ले, रोटी खा ले पहले बैठ के। ल्या दो भाभी। पाणी बोतल कोनी ल्याई के? हाथ धो ल्या रे। पाणी की बोतल तो कोन्या ध्यान रही मेरा। अच्छा। ले मैं भी बैठ जाऊं, फिर टिफिन ले जाऊंगी। आ सुणे, रोटी तो पाछै खाइए। बोल। मन्नै तेरे तै एक बात करणी थी। बता भाभी। वो, देख देवर, बड्डी भाभी हूँ थारी, माँ बराबर सूं। अर माँ कदे अपणे बाळक खातर गलत नहीं सोच सकती, मानते होगे इस बात नै तो। या बात तो ठीक सै भाभी, लेकिन बात नै घुमा फिरावै ना, सीधी सीधी बता के कहणा चाहवै है? कहणा तो देवर न्यू ए चाहूँ हूँ, तेरली बहू के लाइफ इंश्योरेंस करवा राख्या है? हाँ, भाई नै करवाया था। हाँ, तो उसके है ना, 20 साल पाछै 50-60 लाख रुपये मिलेंगे, इस बात का बेरा होगा। हाँ, यो तो जमा सुथरा काम हो रहा है भाभी। सुथरा काम तो हो रहा है, पर तन्नै एक बात देखी है? के? 20 साल पाछै आपां बूढ़े हो जावांगे कती, अर इब फिलहाल हमनै रुपयां की घणी जरूरत है, अर इब म्हारै धोरै सैं कोन्या। कोई ना भाभी, इब तो ले न्यूए काढ ल्यां काम, फिर बाळकां काम आ जाएंगे वो तो। मेरी बात तो सुन ले, बालकां का किसने देख्या है? इब म्हारे धोरै किमे जुगाड़ होगा तो बालकां खातर तो हम कुछ भी जोड़ सकां हां। मानता होगा इस बात नै तै, कोई भी बिजनेस चालू कर सकां हां, जिस तै म्हारा भी भविष्य हो, बालकां का भी भविष्य हो। तू समझण की कोशिश कर, मैं के कहणा चाहूँ हूँ, समझता होगा ना मेरी बात नै। भाभी, मेरे तो किमे पल्लै ना पड़ती, सीधी सीधी बता दे मन्नै के करणा है। देख देवर, गलत तो मन्नै समझिए मत ना। देख, मैं तो तेरी भलाई खातर कहूँ हूँ। इब जो या तेरी घरआली है, वो तो देख तेरी गेल जोट भी कोन्या इसके। बस ब्याह दिया था तू न्यूए। अर मैं न्यू कहणा चाहूँ हूँ, जब ये रुपया पाणी इब मिल जा तो। यो तो सही काम हो जाएगा भाभी, मिल जाएंगे तो फिर इसमें भरने भी तो घणे पड़ेंगे नहीं? ना, घणे ना घणे भरणे पड़े, बस हमें दो किस्त और भरणी है। फिर जै किमे रीना का हो जा है, तो वे पूरे मिलेंगे। के हो जाए? मतलब बाई चांस इसकी डेथ हो जा है या एक्सपायर हो जा है, तो आपां नै पूरे रुपये मिलेंगे। किसी बात करण लाग रही भाभी, रुपया खातर डेथ क्यों करवा? सुणा सुणा बोल ले। देवर, डट तू, मेरी बात नै सोच तै ले पहले, मैं के कहूँ हूँ, ठंडे दिमाग तै। सोच ली भाभी, तू मेरा घर उजाड़न की बात करण लाग रही है। उजाड़ती कोन्या देवर, इसी इसी तो मैं 20 ल्या दूंगी। अर रपिये होंगे तो लुगाई तो आप आगे पाछे चक्कर काटेंगी। अच्छा, मोल की लेण की सलाह बना रही है। मोल की ना लेंदी। तो और के कहण का मतलब है तेरा? देख, वो मेरे काका आली छोरी प्रीति, जाणै है ना तू उसनै, अर तन्नै वा पसंद भी थी, अर तेरा रिश्ता उसके गेल क्यों ना होया? क्योंकि म्हारा ब्योंत ना था इतना, अर वे ठाडा ब्योंत टोहवैं थी, अर म्हारा ब्योंत हो जागा, वो तो वा भी पसंद करै है तन्नै। मेरा किमे समझ में ना आंदा भाभी। तो मैं समझाण तै लाग रही, मेरी बात नै समझ ले तू। देख देवर, मैं कति सही बात कहण लाग रही हूँ, अर देख समझै तो तू भी है, पर बेरा ना क्यों वो आनाकानी करण लाग रहा सै। इसकी दो किस्त रह रही है, दो किस्त भर के नै अर करके काम अर इसनै डगा दे। न्यू करो जाएगा भाभी? मैं साथ दूंगी तेरा। तड़कै नै पुलिस केस हो जाएंगे। आपां इस ढाल करां ए कोनी। इस तरीके तै काम नै निपटावांगे, अक जाण भी ना पाटे किसे नै। तो बेरा पट्या भी ना कर रहा कर भाभी न्यू। तू किसी बात कहण लाग रहा है? जै इसी किमे बात होती तो मैं तेरे तै बड्डी हूँ, समझदार हूँ, कुछ तो सोच समझ के कहती होंगी तेरे ती। तो भाभी, होगा क्यूकर यो सब? ओहो देवर, तू तो कति भोला ए रह गया। माणस मरती आणी के टाइम लाग्या करै, छात पै तै भी पड़ जाया करै अर बिजली भी पकड़ लिया करै। भाभी, किसी बात करण लाग रही है? मन्नै इन सौदा डर लाग गया, मेरे पै कोनी हाथ लाया जाणा। जब तेरी भाभी तेरी गेल है, तन्नै डरण की जरूरत ए कोनी। देख लिए भाभी, तेरा जो जी में आवै उस ढाल बता दिए, मैं उस ढाल कर लूंगा। हाँ। लेकिन है ना, मेरे ऊपर बात नहीं आनी चाहिए। ना, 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 कति चिंता मत ना करै। बस मन्नै तेरे तै या ही उम्मीद थी, अक मैं ज्यूकर कहूँ, तू न्यू कर ले। बाकी तू मेरे साथ रहिए, मैं आप संभाल दूंगी। तड़कै नै कदे भाई नै बेरा लाग गया? किसे तै बताणी ए कोन्या, तेरे मेरे बीच की बात है या, आपां नै देखणा, आपां नै के करणा है। अर ऊं भी पैसे भी मिलेंगे तन्नै, तेरा प्यार भी। ठीक सै, तो खा ली रोटी? हाँ, तू रोटी खा ले। ये तो राजी होगी, रेत गिरवा दिया। फिर ठीक सै, सुथरा लागेगा, नहीं तो अड़ंगा पड़्या भुंडा ही लागै, अर बांस और वा न्यारी। वा बात तो ठीक सै, मन्नै को था, सारा दिन होंदा दे दिया तन्नै। हाँ। संजय के भी जाए क्या? मैं को जाऊँ उनका घर। क्यों? वा गेल मेरी लड़ाई हो रही सै। बावली बात नहीं करया करते, कह्या सुणी पड़ोस में न्यू ए हो जाया करै, और वां नै ठाण जाके नै मनाण का टेम हो है, एक भी हो जावां। चल इब तो मैं जाऊंगी, कदे मेरा जाए उड़े का वे मान मार। इसी बात कोनी होया करै, घरां से दुश्मन चले जाओ, उसकी भी इज्जत करया करै माणस। ठीक सै, तो मैं जा आऊंगी और जाके आऊंगी, इब्बे जाऊंगी, पाछे मैं भूल भी जाऊंगी। और चूल्हा नौंदी कह के आणी है, कदे न्यू कह दे एक आदमी का नौंदा तारा। तो कह आऊंगी, और भी काम सैं, वे ना करे तो फिर थम ही बरड़ाओगे ना। जा अभी तो। ठीक सै, चलो थम ही तने। पकड़ इसने, पकड़। उनकै तो पहले ही लड़ाई हो रही सै। मैं कोना जाऊं, खामखा नै मैं भी लपेटां में आ जाऊंगी। और है नौंदा। मैं तो ना जाण दिया शाम। बस, बस, बस देवर, हो गया काम। डर मत ना, ये तो हो गया। ये क्यों टेंशन ठा रहा है? निपट गई। डरे मत ना, कोई बात कोन्या ना, डरण की बात ए कोनी, मैं तेरे गेल। बस के बताऊं चाची, जब तै हितेश आली बहू गुजरी है ना, जब पाछे यो छोरा ठीक कोन्या रहता, ना तो खांता, ना पींता, ना हंसता, ना बोलता, इसका जी ए ठिकाणा कोन्या। बस दिन रात इसे की चिंता मन्ने खाए जा है। मानू हूँ अक परिवार में तै सदस्य गया है, दुख म्हारे भी है, पर इब जो चल्या गया उसने उल्टा थोड़ी ना ल्या सके हैं। न्यू रंज मान्ने तै अर इतना सब कुछ सहे तै, भीतरे भीतर घुट्टे तै थोड़ी ना कुछ होगा। वो समझणिया ए कोन्या, ना मेरी मानता, मन्ने तो कह भी भतेरी ली। तन्ने के लागे, उसका दुख लाग रहा है? और दुख तो सही, बहू थी अगले की। बहू तो थी, मान लिया बात, पर बेटा तू बहुत भोला रह गया ना संजय। भोले की के बात होगी चाची? तन्ने तो न्यू सोच ली अक वा बहू मरी सै। हाँ तो मरी तो सही चाची, सबने बेरा है। वा बहू मारी गई सै। मारी गई सै? हाँ। के कहन लाग रही है तू? मारा था कौन उसने अपने घर में? भाई, कई बार है ना, जो आंख्यां आगे हो ना, वो ना दिख्या करे, सच्चाई किमे और हो जाया करे। तो चाची, इसी कौन सी सच्चाई है जिसका तन्ने बेरा है अर हमने कोन्या बेरा? घर की घर में बात हो जाए इसी भी। तो बताओगी के मैं? तू इतना भोला बण्या रहे ना, वा भी अच्छी बात कोन्या। चाची, बात थी, वा तो मैंने बता दी, इब समझना ना समझना, वो तो बेटा तेरा काम सै। देख, जो बात तन्ने बेरा है ना, वो मन्ने खुल के बता। वो न्यू कहा करें, जब उखळ में सिर आए लिया, तो मूसळ तै के डरना? जब बात तन्ने मेरे आगे फोड़ ए दी, तो क्लियर बता, किमे समाधान भी लिकड़े। देख बेटा, मैं थारे घर ने न्योंदा देण आई थी। मखा ले तेरे चाचा न्यू बोल्या कह आ, जब आई थी तो वा बहू किलकी मारण लाग रही थी, हावली सी माच रही थी। फिर मैं ना डरती उल्टी चली गई। मखा पहले मेरी लड़ाई हो रही बहुआं गेल्या, कदे खामखां लड़ाई के बीच में मैं ना फंस जाऊं। बहुआं गेल्या? अर थोड़ी देर पाछे बेरा पाट ए गया अक वा बहू मर गई। कौन कौन था उड़े? हितेश अर रेखा ही बोलते सुने थे, और तो कोई ना दिख्या बाहर का मन्ने। हितेश अर रेखा। ठीक सै चाची। किसी चिंता में बैठा भाई? किसी चिंता में थी भाई, तन्ने बेरा है। कोई बात ना, कह बा तम समझा लिया। अरे जो होना था हो लिया, इन बातां ने क्यों दिमाग में रखे है? अरे ले, मिठाई खा। मिठाई भाई? ले। किसी मिठाई भावे थी? ले, ले, ले। खा, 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 बात भी बताऊंगा, खा। सुणे के? उरे नै तू भी। आई। तन्ने बेरा क्यां की मिठाई है? क्यां की आई? वा जो तेरे लिए। हाँ? किसी मिठाई लेकर आ रहे हो? या मिठाई है, पीसे आए हैं खाते में। अच्छा। 50 लाख, ले, खा तू। है ना बढ़िया? ये बेरा लागेगा बढ़िया। बड़ा कड़वा सा हो है। यो तो आओगा। क्यां के आए भाई? पीसे, वा बहू नी मरी थी तेरी, उसका वो बीमा करा रखा था। अच्छा। हाँ, अमीर हो गया तू, अर गेले तेरी भाभी। अरे इतने अमीर हो गए, थारी टिकट ही वे इस धरती पर रहने की नहीं, ऊपर जाने की कट गई। के कहण लाग रहे हो? मैं न्यू कहूँ, तम घणे अच्छे आदमी हो, अरे इतने अच्छे आदमी है ना, इस धरती पर रहने का कोई हक कोन्या। पानी लाइए भाई। हैं? पानी लाइए। पानी में पंचर देखेगा, बता के करा पानी का। यार, के था इसमें? इसमें था जहर। जहर। हाँ। जहर क्यों था इसमें? इसमें जहर न्यू था, तमने वा मारी ना तड़फा तड़फा के, बेकसूर। अरे के खोट था उसका? हैं? अरे तमने अपने लालच में पीसे चाहिए थे ना तमने, इब लियो ऊपर जाके पीसे। अरे तम तो गुनहगार थे, तमने मैं भी गुनहगार बनवा दिया। पानी ला दे, पानी ला दे। पानी कोन्या दूं, मरना पड़ेगा, तड़प तड़प के मरना पड़ेगा। ओए। जुकर वा मरी। पाछे नै हो जा। तड़फो भाई, तड़फो। अरे तेरे पे कितना भरोसा करा था, के सोचा करता मैं, अक तेरे खातर के कर दूं, तन्ने कित बैठा लूं। अर तन्ने, तन्ने के करया? या तो बिराणी थी, इसकी तो बात छोड़ दे। तू तो मेरी माँ का जाया था, तन्ने भी तो इसकी बातां में आके अर अपने जीवन साथी का कत्ल कर दिया। वो बीमा मन्ने किसे की जान लेणे खातर नहीं, जीवन बचाणे खातर करवाया था। अर तमने के करा तमने? फोन कित सै मेरा? हेलो। मैं गुनहगार हूँ जी, मन्ने अपणी बहू अर अपणा भाई मार दिया।